नमस्ते, जय श्री कृष्णा, राधे राधे। कजरी चुटकुला बहुत प्यारा है, पूरा सुनना, सब्सक्राइब भी कर देना, शेयर भी कर देना। आप लोग को गीत सुनाती हूँ, कमेंट में ज़रूर बताना गाना कैसा लगा। सपोर्ट कर देना दोस्तों, आप लोग के करने से मनोबल बढ़ जाता है। तोहरे दारू के हो, तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। पी के घरे वा भी बेचा, पी के दुआरे वा भी बेचा, पी के घरे वा भी बेचा, पी के दुआरे वा भी बेचा। अब खेतवा के बारी लगाई पिया के तोहई समझाई पिया ना। अब खेतवा के बारी लगाई पिया के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के हो, तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। पी के सास भी बेच, पी के ससुर भी बेच, पी के सास भी बेच, पी के ससुर भी बेच। अब नदी के बारी लगाई पिया के तोहई समझाई पिया ना। अब नदी की बारी लगाई पिया के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के हो, तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। पी के गहना भी बेच, पी के बर्तन भी बेच, पी के गहना भी बेच, पी के बर्तन भी बेच। अब लड़िकन के बारी लगाई पिया के तोहई समझाई पिया ना। अब लड़िकन के बारी लगाई के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के हो, तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना। तोहरे दारू के कैसे होई दवाई पिया के तोहई समझाई पिया ना।